में लेके मकनिया के सुने बा हल्ला करके भाई तनी हल्ला करके बताओ तब न हमरा एनर्जी मिली। वो गाई कि बॉम्बे में लेके मकनिया और रखले बा दूधू नचनिया। बॉम्बे में लेके मकनिया रखले बा दूधू नचनिया। चटेला ओही जो चटनिया बाउर बाओ कर रहनिया। चटेला ओही जो चटनिया बाउर बाओ कर रहनिया। ए तनी रोवे सब हट देनु तनी नजर मिलाए दे तब न यहां के रुके का कह तनी सुनात नहीं खे सुना तनु बढ़िया। हां तब बढ़िया बैठ अब बड़ी मजा होता राजन भी एकदम ऐसा ही चढ़ल रहे बजाए पर कि चटेला ओही जे चटनिया आ बाउर बाओ कर रहनिया। कि चटेला ओही जे चटनिया आ बाउर बाओ कर रहनिया। कि आरा में लेके मकनिया रखले बा दूधू नचनिया। बॉम्बे में लेके मकनिया रखले बा दूधू नचनिया। क्या बात खाना पीना ना बनौले बाड़ू भोरही से मुंह लटकौले बाड़ू। देखिए टाइम बहुत कम मिलल बा ऐसे एही में अब उखड़े हम अपन हिट गाना गाए कि खाना पीना ना बनौले बाड़ू भोरही से मुंह लटकौले बाड़ू। कि काहे बेचैनी में बाड़ू करे जा देखल न जाला तड़प तड़प। हां रउआ बर्फ याद ना डॉक्टर साहब हम गए यहाँ के फेवरेट गाना है देखी भले यहाँ के अभी कहत नहीं कि से गांव में बनी अपना घरे बनी हम गए रहनी इलाज करे होता यहाँ के कहत नहीं था रउआ बर्फ वाली है नहीं हम कहनी हाय दादा रउआ कैसे जानता नहीं तो यहाँ कहत नहीं कि रउआ गानवा सुनले बानी बर्फ वाला तो यहाँ के हमरा के बताई नहीं कि रउआ अपना कमर पर बर्फ रगड़ी आराम मिली कहले रहनी न रउआ ठीक है ऐसे हम जब क्रॉस लाइन में गाना गई तो डॉक्टर साहब का हंसी छूटल होता हमरा बुझा गेल कि यहां के याद आ गेल बउबा कि काहे बेचैनी में अरे बाड़ू करे जा अरे देखल न जाला तड़प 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 तड़प। कि दिहला दरदिया सैया दोनों तरफ रबड़ी लेके बरा। दिहला दरदिया सैया दोनों तरफ रबड़ी लेके बरा। रबड़ी लेके बरा। वाह अरे जियो क्या बात है ए में वाव हिट मुखड़ा लेली चलते रही कि रात भर नाचाई बरे गोरखी। एने अवतार नाम का रुक जाई तनी